संगवारी हो, तैयार होथे अउ कुरुद जाथे। अउ पता है कुरुद में लक्ष्मी पूजा आज हावे, है लक्ष्मी पूजा आज है का? नाश्ता पानी हो गे अउ कुरुद चलिस। अउ हमन तो हन अभी धमतरी में, घर में ओ डहर पान बनत, कोन कोन ला खाना हे ते ले हो, गटारे ल भुला गे, धर के बैठे। त आज लक्ष्मी पूजा, लेना कोंदा हो गे पर आबे, दिखत नहीं है, वो लाइट में खड़े रहता। ले बोल, तोर लक्ष्मी पूजा है का? है? लेना एक चकचकाते कले that. त लक्ष्मी पूजा के बता कथे, त टाटा बाय बाय कथे। ले जा। अब ये देखो भर्रा ला। रात भर जागे, अभी ऊँघावत हे ना रे। 9:30, 9:30 बज गे। का वो 9:30 हो? जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, गौरी गौरा के दिन के हरे, तो गौरी गौरा सुबह किन पूजा करते हुए देखे हो, अउ अभी जात हे गौरी गौरा ह विसर्जन के लिए। तो 12 बजे तक, 12-1 बजे तक विसर्जन हो जाथे संगवारी हो। और देखो यहाँ पे ना सबो झन ला बोहात रहिस हे, अउ महूँ बोहूँ सोचत रहेंव, लेकिन मैं हा थोड़ा नी बोह पाए। संगवारी हो, आज सुबह रिहिस गौरी गौरा, अउ आज पूरा दिन भर निकल गे सुतई में, सुत सुत के बिताए हन, सुत सुत के, है ना? सब झन तो इतना झट लग गया, वो भी बन गे खाना, अउ खाना बना के हमन ह जात हन बड़ी माँ घर डहन। तो चलो जात हन बैठे बर, काबर कि मोर बड़ी माँ रहाय ना, त मोर कना अब्बड़ आए बैठे ना, नया नटी ना। अउ अब बड़ी माँ ह भगवान यहाँ चल दी, त मेहर जात हूँ ओखर यहाँ बैठे ला। चलो जात हन। चलो संगवारी हो, बड़ी माँ ल बतात रहे हो, मतलब कि देखो एमे हवन एकदम यादगार वाला ओल्ड मेमोरीज हे यार। मोरो पास निकाले, मोरे फोटो हरे, अउ एक्स्ट्रा नहीं है ये वाला, ये वाला। मोबाइल में, मोबाइल। मोला ये वाला देना ना सुमा, ये वाला, ये वाला है। तो संगवारी हो, मतलब बड़ी माँ रिहिस ना, तब के एंजॉय करे वाला पल हरे हा, है ना? एकदम यादगार। अउ अभी बताए हो ना, एमे देखो, एमा तीनों बहिनी हावे। अउ थोड़ा से ब्लर दिखत। ए दे माँ, ए बड़ी माँ सबसे बड़े, अउ ओकर बाद बड़ी माँ, ओकर बाद माँ, अउ इही बड़ी माँ के बेटी हरे गुड़िया हा, जेकर शादी होए रहिस हे। त 1 साल के होगे कि 2 साल होगे रे? ज्यादा दिन के नो हरे, अउ बड़ी माँ ले 1 साल होगे हे। त संगवारी हो, इंचे बात करत रहे हो मैं, अउ आ गया देखो एकर घर। त ये सुमन आए रहिस, भग के आगे ना, ओकर सेती मोला आयल पड़ गे। है रे? न रे? सुमन, अउ मैं खाना बनात हूँ, कैसे भग के आगे? अवे दे रिया, अवे बड़े पापा, बड़े पापा डहर देख। हाय, हेलो। हाय। खिचड़ी खात हे। त संगवारी हो, एकदम मतलब कि हावे ना तहान मोला बड़ीच माँ के आदत हे होगे। त एकर मन का नाम जो नया सुमन। कैसे? अउ एक करी बैठबो, मतलब कि ए आतेच रहिस हे हमरे घर, ना टीना? हाँ, फिर हमन आधा बीच में मिले ना, फिर रिटर्न हो गए। त आज गौरी गौरा हो गए समाप्त, तो एकदम सुंदर सुंदर लागत नहीं? थोड़ा बहुत फटाका आज लेकिन असली दिवाली असन। आज असली दिवाली असन लागत हे का? हाँ, आज के असली नो हरे बड़े पापा, आज 1:30 बजे तक रहिस, कल के ही असली रहिस, पता है? अच्छा, कल। तो लेकिन मानने वाले बतात ना, दो पंडित, चार पंडित के बात में, लेकिन कैलेंडर में सही रहे, अउ ओ के हिसाब से अगर आज गौरी गौरा भी पूरा निकलतिस ना सब डहन के, त भाई दूज कल रहतिस, हाँ। वो उल्टा हो गई। न रे रिया, हाँ। ते कते दिन भाई दूज मनाबे? एक दिन मनाई, एक दिन नहीं मनाऊँ। अउ ते हे टीना, ए सब झड़ जाही ना, सब मना डरही, ओकर बाद वाला मनाहूँ कहा। ना? अभी व्रत भी रखी, बताओ, ए इतना, ए बता, बोलेस कते हे? है? लेन बोल ना ते। हाँ। हाँ। अब संगवारी, उही वाला को बतावे, वाला ले। बताने में आप पूरा वायरल हो जाए। संगवारी हो, यहाँ पे हमन बड़ी माँ घर से आ गेन अउ देख सकथव कि फटाका वटाका सुमन ह फोड़त हावे, तो एंजॉय करत रहिन थोड़ा से। और संगवारी हो, कई जगह आज ही गौरी गौरा के त्योहार के दिन, मतलब कि दो दिन के दिवाली मनाए हे, तो एक जे दिन हमन ह गौरी गौरा निकलिस हे, ओ दिन लक्ष्मी पूजा घलक मनात रहिस हे। अउ कुरुद में तो वहीच दिन ही मनाए हावे। तो सूना लगत हे, नहीं तो आज सब जगह गौरी गौरा। तो सिटी साइड वाला जो गौरी गौरा है वो कल निकलही संगवारी हो। तो मैं माँ घर डाहन एंजॉय करे बर भी गे रहे हूँ, तो आप मन ला देखे ल मिलही जरूर से, अउ बहुत एंजॉय लगही आप मन ला कि सदर के। अउ या रहिस हे हमर मन के ईश्वर गौरी गौरा। तो वीडियो इतनी तक संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।